जमा बेशरम है, नू कोनी बेरा कड़ै के बोलणा चाहिए। 70 लुगाइयां में बेइज्जती करण खड़ी सै। तो काकी, एक बार बात तो सुण ले। सुण राखी सै। ए, फिर उस ताई के आगे तो कही थी, मन्ने के गाम के आगे कह दी। गाम के आगे कहण की के बात है? थोड़ा बहुत सोचा भी कर। तब तू भी माँ, तन्ने जरूरी थी के कहणी? क्या तो वा पूछे थी मन्ने, नू ले आई न, शर्म कोनी आंदी के या इस तरह रहवै? पूछ बता। ये देखे किस तरह मुंह बना के गई है। के झोटी खोल लगी, जाण दे फिर। इसका तो रोज का काम है, घर ने भी किमे कह दे जिद भी थोबड़ा ओड़ राखे सै। तो क्या अच्छा लग गया? उनका प्रोग्राम में जा रहे थे, कोई काज में कोन जा रहे थे, उड़ै तो तम लड़ घुल के आई। तो बेटा मेरा केड़ा कसूर सै? कसूर तो इसका है, इन्ने मरोड़ करके भाजण की के जूती, बैठी रह रे। घर ना आवां जिब कह दे रे, मन्ने किमे कहणी थी वा। तो माँ तू भी घर ने कह दे रे। उड़ै कहे तो नू तो सै कोन्या अक के लत्ते कपड़े बदले जांदे। बेटी, उड़ै सारी कणमण कणमण हो रही थी बात, और सारे इसकी बात करे थे, मेरे को सुहाण होई ना। अरे मन्ने तेरी ताई के आगे तो कही थी, और किसके आगे कही थी? हाँ, तो बता। मन्ने भी सुणी थी। बस तो ताई फिर। भी नुए बोल गई, बहुआं की कड़ै जरूरत है, जब ये सासू ए नू नू गिरका गिरका आवे। वो बात करे थी ना, के इज्जत रहेगी इस बात में, सोच के देख, जब मन्ने कह दी तो के बेइज्जती होगी इसकी। माँ, ताई ने जो बात कही ना, वा बात इस काकी तै जणा जणा कह है, पर तन्ने जो कह दी, वा बेइज्जती लागी इसने। तो तू क्यों कह थी? मेरे भावें या चाहे निक्कर पहरो, मैं कोनी कहूँ आगे तै, ठीक सै? माँ, या बात कोनी, मैं मानूं तेरी भी बात जायज है। बहू आए पीछे बहुत अदब में रहणा पड़े है, अर काकी कोनी समझ रही उन चीजां ने, पर तन्ने भी नू देखणा चाहिए। जब इसने चिढ़ है इस बात तै, तो क्यों तू किसे दूसरे आगे कहे? बेटा, गाम का माहौल है अपणा, शहर में कोन रहंदे अपनी। तो के तो तम दोनों कट्ठी ना जाया करो किते? मेरे गेल्यां गेल्यां हो ले है, जीजी कड़ै जावेगी, जीजी मैं भी चालूंगी। बता, कित छोड़ूं फेर इसने मैं? ना ए माँ, थम दोनों देवर जिठानी नू करोगी घर में, तो हम तो फिर तीन हाँ। म्हारी तो वाए बात सै, एक की चुटली हाथ में, एक की में, यो ही रहेगा फिर सारे दिन। ठीक सै बेटा, आगे किमे कोन कहूँ, इसका मन में आओगी ना वो करूँ या। फिर भी ना डटया जा माँ तेरे पे, इब जाके बात कर ली एक बार। रुकिए बेटी तमन्ना, मैं जो यो पहरावा पहर रही हूँ, इसमें क्या खराबी है? ना माँ, कोई आज तेरी ताई ने मेरे ती चार लुगाइयां में इसी बेइज्जती करी है, नू कहा बहू आ रही है, अर शर्म कोनी आवे, ले हर सज धज ले है। तो कह दो ए। उसने रांड ने शर्म नहीं आई जमा भी। तो नू कह दो बेबे, अपने घर तो ढूका काकी, के ले लिया हमने। रांड कुंडी करण की जरूरत नहीं है, तन्ने शर्म आओ तो के बोलण लाग रही है? नहीं शर्म आई जमा भी, नू नहीं देखती अक भाई किते चार लुगाइयां में जाकर बेइज्जती भी हो है। तो तू गाल देगी के? हाँ तो के करूँ और? प्रिया, तेरा बोलना गलत है। इनकी दुरानी जिठानी की बात है, तू भी बीच में बोल रही है। तू चुप भी रह सके है, मैं भी तो चुप हूँ। तमन्ना, इतना ज्ञान देने की जरूरत कोनी। उड़ै तन्ने ना बेरा के जुलूस काढ़या इनने। जब मैं ना होऊं ना, तो तेरे समझ में कोनी आवे बात। तू छोटी है अर बहू है, अर बहू बनकर रह, ठीक सै ना, बड्डी बनन की जरूरत ना है। म्हारी दौर जेठानी एक सौ बात सै, या कह सके, तू नहीं कह सकती मन्ने। तो तू भी चुप हो जा, रांड रूढ़ी करने की जरूरत कोनी, तू भी छोटी सै मेरे तै। मन्ने घर आके भी तो समझा सके थी, कह सके थी, उड़ै चार लुगाइयां बेइज्जती करी, शर्म नहीं आई के तन्ने? तू बहू ने कहण लाग रही, तू तो सासू बन के रह ले। फिर तू वही बात कह है, मैं तेरा भोभरा फोड़ दूंगी, घणी ना बोले। डट गई बे। समझ गई? थम भी डट जाओ। और ताई, तू भी देख लिया कर, तू बाहर क्यां तै बेइज्जती करा कर, घर में कह ले थमने जो कुछ कहना है। बेटी, मैं कोन कहूँ थी, उड़ै सारी लुगाई ना। तमन्ना, तेरी कसम खाऊं, कोई झूठ नहीं है इसमें। ताई उड़ै भिड़ती बेरा के बोली, अक इसकी बहू क्यों ना आई? मन्ने नू कह दी, वो बीमार हो रही थी। नू बोली, बहू आओ कित तै, जब ये सासू नू गिरका गिरका आवेंगी तो बहुआं की कड़ै जरूरत पड़ गई ब्याह शादियां में। ना के कमी है फिर, मैं साड़ी पहन रही हूँ, या सूट पहन रही है, हाँ। दिखे है किमे मेरा अलग सा? समझ रहे, घर ना राड़ क्यों करवाण लाग रही है? राड़ तो इनने शुरू करी है, उड़ै जाके चार लुगाइयां बेइज्जती कोनी हो मेरी, इज्जत कोनी किमे। माँ, वा बात कोन्या, बूढ़ी बडेरी साड़ी भी पहरा करे और उनका भी तरीका हो पहरण का। और फिर ये इतनी इतनी लिपस्टिक, इतना इतना सिंदूर भरना, यो हर उम्र में शोभा ना देता, इतना तो थमने बेरा है। मेरा के बेटा खसम मर रहा है, मेरा जी नहीं करता ओढ़न पहरण ने। थम मेरे पे किस तरह दाब दे सको कि मैं किमे नहीं ओढ़ू पहरूंगी। बेटी, भैंस है, भैंस के आगे बीन बजाण का कोई फायदा कोनी, अपना जाओ काम कर लो। फिर ताई, तू भी डट जा कर, तन्ने बेरा है, किसे की माने कोना माँ, तो भीतर ना हो ले तू भी। बोले, चिमटी सी। मैं तो भैंस सूं, तू के सै? मैं किमे कोन बेबे। हाँ, तो फिर हाथ, मेरा पैंडा छूट। सोचा भी कर थोड़ी बहुत। ठीक सै, बड्डी है, बड्डी की ढाल रहा करे। तेरे तै तो छोटी ए हूँ। आर्यन, ए छोरा। हाँ माँ। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। पूजा ने लिया जाके। माँ, नीटू जा रहा है ड्यूटी पे, आंदा है, वो लिया होगा। बेटा, वा तैयार होई बैठी सै अर बाट देखण ला रही है, नीटू शाम ने छूटेगा ड्यूटी पे तै, क्यूकर लिया होगा? के बात, फिर शाम ने लिया होगा, आंदा होया। आर्यन, तेरी सागी भाण कोनी, तेरे काका की छोरी सै, वा तेरी काकी न्यूए कोन जीण दे मन्नै। फिर माँ, इसमें गलत के, न्यू बता दे मन्नै तो। गलत है बेटा, तू तो सारा दिन घर नै बैठा रहवै, अर तू फिर छोरी नै भी लेण कोन जावै, हैं, वो काम भी करै, अर फिर छोरी नै भी लेण जागा। सारा दिन कौन बैठा रह माँ घरां? आज तो बैठा है, ठा ली सै तू आज, छुट्टी कर राखी सै। तो माँ, इब्बे क्यों छाती पे चढ़ रहे, थोड़ी बहुत देर सो लेण दे, पाछा चल्या जाऊंगा। बेटा, उसके फोन पर फोन आ, वा भी कोन टिकदी। अक मैं तैयार होई बैठी हूँ, को भेज दे भाई नै, भेज दे भाई नै, ये बता मैं के करूँ? तो ठीक सै, कह दिए उसनै मैं चल्या जाऊंगा। इब तो मन्नै 2 ही घंटे सो लेण दे, फिर जाऊंगा, इतना कोन जाऊं मैं। तो इब उसनै फोन करके मैं न्यू नाट जाऊं के? अक बे 2 घंटा में आओगा तेरा भाई, है? नाटणी के होती, न्यू कह दे कोई काम सै और आ जाएगा। कोई काम सै फिर आ जाएगा, यानी है, मतलब 2 घंटे उसनै रोक दूं, हैं? हाँ, 2 घंटे लागेंगे न्यू। और तू 2 घंटे में उठ लेगा? हाँ, मैं उठ लूंगा, 2 घंटे में तो रात देखिए, फिर नहाणा धोणा में भी टाइम लाओगा तू, उसका सासरे तै ल्याणी, वा अड्डा पै तै कोन ल्याणी। तो के बात होगी माँ, 10 मिनट ऊपर नीचे इतनी तो बात है, ले आऊंगा, नाटी थोड़ी है। ठीक सै भाई, मैं तो कह दूंगी तेरी काकी नै, अक बेबे 2 घंटा पाछै जागा मेरा बेटा, इतना क्लेश करण की जरूरत हाँ, नहीं। बस कह दे, कोई दिक्कत ठीक सै ना? ठीक सै। सो जा तो जा। अब मन्नै सोण दे थोड़ी देर। ठीक सै। अरे इन्हां न्यू कह दे भीतर आवाज ना करै माँ। बता के कह थी? न्यू कहूँ थी, माँ अर ताई की घणी नोक झोंक होण लागी। कदे क्याहें पै, कदे क्याहें पै। हम समझावां, हमारी भी ना समझती। घरां की तो चाल जाया करती, बाहर भी जाके भिड़न लागी। तो तू क्यों बीच में पड़या करै? तो बीच में तो पड़ना ही पड़ै है। इब अपनी सासू के पक्ष में बोलूं कि ना बोलूं? और मेरी प्रिया की तो इब खास बिगड़ी ना है, पर ये दोनों न्यूए लड़ाई करती रही ना, तो म्हारे और पंगे पड़ेंगे। तू ना माँ कान बोल्या कर, ना ताई कान बोल्या कर। अरे वा बोलण लाग रही, तो मैं क्यूकर चुप हो जाऊं? मन्नै भी बोलना ही पड़ेगा। क्यों बोलना पड़ेगा? तू नीचे खींच ले। अच्छा, मेरे नीचे खींचे काम ना चालै। प्रिया और ताई माँ के सिर पर चढ़ी रहे हैं, तो मन्नै भी बोलना पड़ै है। मैं कब तक चुप रहूंगी? हम छोटे छोटे थे, माँ की अर ताई की लड़ाई होंदी आई है शुरू तै, अर तू ना बोलेगी ना तो ही ठीक रहेगी। तो 1 मिनट में उसी हो जाए पाछै लड़के। तो एक बात बता, इब तो हम भी आ रहे हैं घर नै बहू आए पाछै, किमे तो बदलाव आणा चाहिए, थोड़ी बहुत तो नीचे खींच जा। तो और के कहूँ तेरे ती, या तो कहूँ नीचे खींच ले। अरे तो मेरे नीचे खींचे के काम चलेगा? मैं तो माँ नै कहूँ, थोड़ी सी कम लड़ाई कर ले। तू ना तो क्यों क्या माने? मेरी बात सुन, मेरी प्रिया की भी बिगड़ जाएगी। इससे बढ़िया एक के समाधान इस बात का। के? न्यारा हो जा। पागल हो रही के तू? के बोलण लग रही है? मैं तो ठीक बोलण लाग रही हूँ, पर तन्नै समझ में कोन्या आवे। हम दोनों भाई शुरू तै एक थाली में खांदे आए हाँ, अर तू आज घर पड़वा हमारे। मैं घर कोन्या पड़वाती, दुनिया तमाशे देखे है के इनके घर में के चाल रहा है के ना, इस वजह तै कहूँ मैं, न्यारा हो जा। दुनिया तै घर कोन चाले, अपना अपना चलेगा। कहण दे, इस कान तै सुण अर इस तै काढ दे दुनिया की, अर एक तलाक तै न्यारा कोनी हूँ। ठीक सै फिर, माँ नै ताई नै ढंग तै समझा दिए, घर नै रोला ना करेगी, ठीक सै? हाँ, मैं अपने घरां चली जाऊंगी। समझा दूंगा मैं माँ नै अर ताई नै। तन्नै तो समझा लिया, समझानी होती तो इतनी समझा देवे, लड़ाई ना माचे। काम कर ले जा। ठीक सै, मैं तो काम कर लूंगी। माँ, मैं न्यू कहूँ थी, घर में क्लेश करण का कोई फायदा कोनी, क्योंकि यो रास्ता भी कोन्या अक भाई न्यारे हो जावां। तो ये पूजा आ रही है, पूजा के कानां में काढ दियो बात, आप समझा दिए अपनी माँ नै। ठीक सै बेटा, कहूंगी मैं पूजा नै। अरे माँ, वो भी काकी के बारे में लोग घणी बात बनावें बाहर। बनावेंगे, रहो तो इस ढाल सै। ये तो मेरे तै कहे थे, अक मैं नीटू आगे जिक्र करूंगा, मैं ही नाटगी। अपना फेर भी फर्क है माँ, और वो फेर भी बेटा है। काल नै माँ बेटे की सौ बात हो, अपना मुंह काला होगा। या तो सही बेटा। अबे तो उसे की उसे बदनामी अपनी बाद में। बेटा हुआ करै, बेटा हो चाहे बेटी, उसनै दर्द तो आया करै माँ के बारे में, माँ, कुछ भी कह तू। हम नू ना कहंदे काकी गलत सै, काकी एकदम सही है, पर उम्र के हिसाब से रहना बहुत जरूरी हो माणस नै। ठीक है। बड़से रहना चाहिए। अरे मैं आज बात करूंगी, और नीटू तू भी कर लिए, किमे दिक्कत कोनी, नीटू को बुरा मानना ना, नीटू तेरे गैल बहुत बढ़िया प्यार सै, ठीक सै? देख लिए माँ, तू कर ले बात। अरे, आंगली पकड़ पकड़ के चलना सिखाया, बड्डा हो तेरे तै, सोच के देख, दिखा, तन्नै किमे कह देगा? एक बार प्यार तै बात करके देख लेना, किमे दिक्कत कोनी। माँ, बात कोनी। पर एक बात बता, कुंवारी भाण हो और किमे उनकी शिकायत करते तो सुथरे भी लागे, माँ की कहेंगे के? ठीक सै। और अगला के बात फील हो जाए। तो कोई ना, फिर मैं कर लूँ भाई, कोई सा ना करियो। थम पूजा तै बात कर लियो बस और समझा दियो और पूजा। पूजा ही डांट सका, इसमें नहीं, अपने बस की बात कोनी। ना, ठीक है। हाँ। अरे भाई माँ, आखिर में न्यारे होंगे तो न्यारे हो जाएंगे, कोई बड़ी बात कोनी। या कोई घणी बदनामी कोनी, देश न्यारा हो। सब न्यारे हो हैं। देख लियो भाई बेटा, मैं तो न्यू चाहूँ, सीर में चालो, इतना तो स्वाद कोनी। माँ, थोड़े दिन पार पड़या करे सीर सार की तो, बाद में सब न्यारे न्यारे हो हैं। आ बेटा, म्हारी ऊपर पड़गी पर, हैं? वो थारा टाइम अलग था, म्हारा अलग सै। उस टाइम के खर्चे भी न्यारे थे, उस टाइम के माणस भी न्यारे थे, इब वे माणस कोनी रह रहे। अर ना वे खर्चे रह रहे। कोई ना भाई, मैं तो आप वा बात सै, हम कहोगे उसे बड़ करूंगी। तो सारी बड़ का टाइम देखना चाहिए आदमी ने, माँ। कोई नहीं। पूजा तै बतला लियो एक बार थाम। मैं पूजा तै बात कर ल्यूँ, तुम टेंशन ना लो, कह दूंगी मैं। ठीक सै काम। घेर में कोनी कर काई काम आज? कोनी आज, कोनी आज मेरी, वे चली जांगी दोनों ननद भाऊज। ठीक सै, जा फिर भीतर जाके सो जा आराम तै, उरे क्यां बैठी? सो जाएंगे, कोई बात, बाड़ लाके बैठी रहने दो। हाँ, उरे बढ़िया हवा चल रही है। पूजा। ताई राम राम। राम राम बेटा, मैं देख तो ली थी, पर इब ऊपर आई ना, मैं जाता आई ऊपर, पर बात करनी तेरे तै। कोई ना ताई, बताओ, इसी के बात होगी? नीचे बोल लेते, बाकी मन्ने आप कोना देखे थे, ठीक हो? मैं ठीक सूं, तू ठीक सै? हाँ, हाँ, कती देखो, ठीक ठाक खड़ी हूँ थारे आगे। सारे ठीक सैं? हाँ, हाँ, सारे ठीक हैं। तो एक दिन डटेगी, न्यू बता दे फिर। जै दिन तुम डाटोगे। हम तो डाट ए लेंगे, जितना अगले दिन छोड़ेंगे। उनने हफ्ते 10 दिन का नाम लेके भेजी हूँ बस। न्यू कहते एक दिन भी ऊपर ना रुक जाइए, म्हारा काम कोना म्हारा के, मैं कोनी अड़ रहा, घाल देंगे हम। तब तक क्या ले घाल दोगे? अच्छा, मैंने एक बात करनी थी बेटा। बेटा, तेरी माँ ने समझा के जा तू। माँ ने समझा के जाऊं? तेरी माँ इब न्यू सोच के देख, सासू बन रही है, पहरावा देख उसका, लिपस्टिक देख कितनी डार्क कलर की लगावै है, मांग भर ले सै, और फैंसी फैंसी चूड़े पहरै सै। बेटा, या उम्र कोनी, जमाई बेटे आली हो रही सै बा। तो फिर ताई इसमें कोई गलत बात थोड़ी ना है, क्योंकि अच्छे कपड़े डालना, ढंग तै रहना, इसमें तो कुछ गलत भी कोनी। अर रही लिपस्टिक की और चूड़ा की बात, तो ताई इब पापा जीवे है मेरा। मानू हूँ बेटा, तेरे पापा जीवे सै, भगवान मन्ने कुछ खूब जिंदगी लावे उसकै। पर मैं न्यू कहूँ सूं, गाम में रहो, हाँ, शहर कोनी हो, बड़ा गाम के हिसाब से रहना चाहिए। बेटी, फिर भी मैं न्यू कहूँ सूं, समझा तू तेरी माँ ने। ठीक सै ताई, ले आप इतना ही कहो हो तो मैं समझा दूंगी। बाकी मेरी नजर में तो कुछ गलत नहीं था, पर आपने कही है, कुछ ना कुछ देख कर सुन कर कही होगी। कोई ना, मैं कह दूंगी माँ ने। मेरी नजर में भी गलत कोनी, और हूँ तेरी माँ गलत भी कोनी, पर समाज सै नी यो, यो हन बेटा सारी चीज देखै है। इब काल ने पोते भी होंगे, पोती भी होंगी, द्योत्या द्योती भी होंगे, सोच के देख। या बात तो है। ठीक सै ना? ये ध्यान रख के तेरी माँ ने आराम तै कहिए, हैं? तेरा कहना मान लेगी वा। ऊँ भी माँ की तो लाडली हो सै न बेटी, तो कहना मान्या करे है। माए, आज तो थक गया, ड्यूटी पे घणा ही काम था। कोई बात नहीं बेटा, ले चा पानी बनवा दूं मैं, कह के बहू ने। कई मन्ने कह दी उसकी बना के ल्या हो, तू क्यों दुखी होवे? अच्छा ठीक सै, कोई ना। दाऊ काम चल रहा बेटा, सुथरी ढाल? सुथरी ढाल चल है माँ काम, थोड़ा काम बध रहा है। भाई, आ गया तू? आ गया बेबे। और बता, तेरा काम सही चल रहा है? सही चल रहा है बेबे, तू बता, ठीक सै? हाँ, हाँ, मैं कती ठीक हूँ। तू मन्ने लेण ना आया, आर्यन भाई आया था। ये तो बेबे, मैं ड्यूटी पर जा रहा था, मेरी छुट्टी कोन थी। अच्छा, चल कोई बात ना, ऐसे छुट्टी कर लिया कर, कदे कदे आऊँ मैं थारै, रोज ना आती, दूर तै ल्याणी चाहिए थी तन्ने मैं। बेबे, के घर की बात सै मेरी, छुट्टी दे तो दे, ना भी दे। या बात भी सही कह है। अच्छा, चल कोई ना। कोई बात ना बेटी, वो भी भाई सै, यो भाई सै, कौन सा लिया कि मैं बात सुन। माँ, वो मैंने तेरे ते एक बात करनी थी जरूरी। हाँ, बोल बेटी। पर मैं न्यू सोचूं, मैं कहूँ अक ना कहूँ, पर मेरे पै रुक्या भी ना जावे। ना, ना, बोल। तन्ने बेरा है, ये जब मैं ऊपर छात पे जा रही थी ना, हाँ। तो ताई आई थी मेरे धोरै, हाँ। अकेले में बात करण खातर। अच्छा। न्यू बोली, "मैंने तेरे ते अकेले में कुछ बात करनी है।" हाँ। मैं कहा, "बता ताई।" न्यू बोली, "तेरी माँ इसी इसी साड़ी पहरे, चूड़े पहरे, इतनी डार्क लिपस्टिक लगावे, मांग भरे, बिंदी लगावे, के बेरा के के कहवे थी तेरे बारे में।" इसमें के बुराई है बेटी? इब मैं सुहागण हूँ, तेरा बाप जीवे है। बेरा है माँ मन्ने, अर मन्ने भी ताई तै याए बात कही थी, पर बेरा है के बोली? न्यू बोली, "यो समाज के कहवेगा, अर गाम में रहवां हम, शहर में ना रहते, के कहवेंगे लोग।" बेरा ना के के कहवे थी। मैंने तो कह दी, मैं कहा, "देख ताई, मेरी माँ तै कुछ कहण की जरूरत ना है, उका जो जी करेगा ना, वा वो ओढ़े पहरेगी।" अर बता, इसमें गलत भी के है भाई, तू ए बता दे। समाज का के है बेबे, कहण दे, माँ की बात ठीक सै, बाबू जीवै है इबै, मरया थोड़ी है। अर ऊ भी माँ सुथरे लत्ते पहरेगी, दाऊ ढाल रहेगी, उसमें तेरी ए बड़ाई है। अर ताई तो चाहवे कि तू उसकी तरियां रहवे, वा इतनी भुंडी सल्लड़ सी, बास मारे जा है उसमें तै। वा ताई आड़े ये बात करण आई थी के, राजी खुशी कोन पूछी तेरे पे, अक छोरी आ रही है, मिल आऊं। वा मन्नै सिखाण आई थी। बात तो या है मैंने। पर मैं ना आऊं ना उनकी सिखाइयां में। अर एक बात बताऊं भाई, तम भी उनकी सिखाइयां में ना आइयो, क्योंकि है ना, मन्नै ताई की बातां तै न्यू लागे है, वा अपणा घर पड़वाणा चाहवे है। बेबे, सोच समझ के चालणा पड़े है। ताई की बात मानेगी ना, तो अपणा घर की खील खील करवा लेगी। मैं तो ताई की बातां में ना आऊं, पर भाभी का कोई भरोसा ना है, वा ताई की बातां में आ जावेगी, उसने समझा के राखियो। उसकी क्या हिम्मत बेबे, उसके गट्टे नहीं झाड़ दूं, फालतू बोले तो वा। अर माँ, भाई, मैं तो एक ए बात कहूंगी, देख, मैं भी स्याणी हो रही हूँ, ब्याही थ्याही जा रही हूँ, तो इतना तो मन्नै भी बेरा है। मेरी मानो ना, न्यारे हो जाओ, ना तो वा थारे मनां में और फूट गिरवा देगी। मन्नै ताई जमा अच्छी नहीं लागती। बेटी, इब ती तो देख न्यारे होए कोन थे, लेकिन इब उसने हद पार कर दी, इब तो होणा ही पड़ेगा। और के माँ, होणा पड़ेगा। हाँ। और हो जाओ, तगाजा करो। मन्नै जमा देख के राजी नहीं वा। रात अर दिन नू पहरे सै, नू ओढ़े सै, नू करे सै, नू करे सै, नू 24 घंटे लिकड़े राखे सै मेरे गेले। बेरा है मन्नै। माँ, किसी बात करण लग रही है? मैं ठीक हूँ बेटा, तै तो चल्या जा सै ड्यूटी पे, मन्नै बेरा है मैं क्यूकर रहूँ इनके धोरै। माँ, जितने थम सोचो हो ना, इतने बुरे भी ना हैं। अच्छे भी ना हैं बेटा। हाँ भाई, सही कहवे है माँ। और रूबी, तू शुक्र मना, इब तो ताई सिखावे सिखावे है। मैं तन्नै कहूँ, आपां तो स्याणे हाँ, पर काल नै भाभी सिखाई में आगी ना, वा थारे मन पड़वा देवेगी। उजड़ जागा तेरा ढूंढ, इसतै पहला तेरा घर उजड़े, न्यारा हो जा उनतै। मान जा मेरी बात, सही कहूँ मैं। अर मेरे में के कमी है बेटी, मैं कोई गलत काम करूँ हूँ? ओढ़ूं पहरूं तो सूं। ये मत छेड़ नै इस बात नै। भाई, मैं सही कहूँ तन्नै, तू मान जा, तेरी गलत ना सोचूं मैं, अर न्यारे हो जाओ। माँ, मन्नै नू लागे है बेबे ठीक है। हाँ। हाँ, मैं भी तो यही बात कहूँ हूँ बेटा। न्यारे हो के देश बस रहा है। हाँ, और के। तम भी हो जाओ। ठीक सै बेटी, थारी जो मेरे बालकां की सलाह सै ना, वाए मेरी सलाह सै। ठीक सै माँ। हाँ। ले, मैं भाभी धोरै बैठ लूँ थोड़ी देर। हाँ, ठीक सै बेटा। अर कहिए उसनै ताबू चावे। अर माँ, जै ताई का एतराज है ना, तू भी थोड़ी ठीक रह लिया कर। बेटा, मेरे में कमी बता तू। मन्नै तो शुरू तै ओढ़ण पहरण का शौक सै बेटा, मैं के करूँ? माँ। हाँ बेटी। काकी सारां नै इकट्ठा कर रही है, बुलावा के कह, सुन लो। के बिजली पड़ गई, क्यां तै इकट्ठा कर रही सै? मन्नै तो के बेरा, बूझोगे जब बताओगे आगे। एक बात तेरे तै कहूँ, तन्नै पूजा नै कोई घटिया चीज तो नहीं दी है? ए माँ, आज तक इसा होया है? उसकी भाभी नै बांध्या पूर पल्ला, मन्नै तो पहरण आले सूट दिए अर 1100 रुपये दिए हैं। फिर क्यां खातर बुलावै तो? उसका न्यूए चुणी होया करे है, अक मेरी बेटी नै बढ़िया चीज कोन देवे। कोई बात नहीं, एक बार बूझ ल्यो। के बूझ लूं बेटी, खामखा का माथा मारेगी, मेरे सिर में दर्द होगा, उसकी बात मन्नै जमा नहीं सुहांदी। थारा बेटा भी बैठा है, बीटू भी बैठा है, अर तमन्ना भी खड़ी है, चलो। चल फिर तो, आजा। ताई, मन्नै कोन बेरा, मेरे पै ना पूछोगी, मेरी माँ जो करेगी ना, वो सही है। तो काकी, न्यारा होण की वजह भी होगी कोई, क्यों हो न्यारे? रोज जूत बाजे हैं बेबे, सीर में रह तो थारी बदनामी हो है, अर मैं ना चाहती थारी बदनामी हो, तो इसतै बढ़िया न्यारे हो जाओ तो बढ़िया सै बेबे। बहू तै क्यूं कहण लाग रही सै, मेरे तै कह जो कुछ कहणा है। अर न्यारी हो के भी ये चलतर छोड़े नहीं गी ना, तो बदनामी नहीं होगी। ताई, बहुत हो लिया है, मामी नै बेरा ही, न्यारे हो जाओ। अर ठीक है माँ, ये रोज रोज घर में राड़ हो, इसतै बढ़िया कर दे अपणा। पर इस चीज का भी तो समाधान बताओ। माँ कहण लाग रही, न्यारे होए तो फायदा कोन्या, न्यारे होए तो बदनामी बंद कोनी हो, बदनामी तो जब बंद होगी जब या काकी अदब में रहणा सीखेगी। कोई बात ना बेबे, हमने कोई टोकणा तो बंद कर देगा ना, टोका तो नहीं गा, थारी बदनामी नहीं होवेगी। म्हारी होवेगी तो हम अपने आप संभाल लेंगे। तमन्ना, बड्डी सूं, टोकै मन्नै गे, तमने कोई कोन टोकै। कह दियो ना जब हमने, उसका कोई मतलब कोन्या। कोन समझ में आवे माँ इनकै। उसका कहणा भी ठीक है, जवाब तो दे देंगे कम से कम, न्यारे घर के न्यारे बाहर, हमने क्या मतलब, आगले चाहे गू खाओ। बस। हाँ, ठीक सै तो फिर। कोई ना भाई, कर लो भाई। वा पूजा तो चली गई, कह के ना, अपणा तम अपणे भांडे धर लो बेटी, तम ए धर लियो, मेरे तो बस की बात सै कोनी भाई। हाँ, कोई बात। इसे काम मैं तो खानदान में देखे ना, अर इस वाले सांसरे में पहली बार देखण लाग गई। तो ताई, बड्डी तू ए है, बंटवारा तू ए करेगी। बेटा, मेरे तो बस की बात कोनी है भांडे न्यारे बांटणे। फिर तेरे भांडे न्यारे बांटणे कोन तो लिकड़े क्यों तोड़्या करे तू मेरे गेले? तू जीजी आपे ठा लिए अपणा हाथ के, ठीक सै बेबे, मन्नै बख्शो, मेरा तो सिर में दर्द कर दिया था। के देखै है? चल तू भी भीतर। चल खड़ा हो जा। धर अपने सामान। हाँ, इतने ठासरे कट्ठे कर लिए सासू बहुआं ने, चाला पाड़ दिया। इब्बे तो लागे थे। और देख, मेरी सासू कदे क्यां काम का हाथ कोन लगावे, सिंगर के इसी बैठ जाएगी, जणु किमे करणा ए कोन्या। तू नहीं, ये मत आई है के? हाँ, राम राम जीजी। हाँ, राम राम बेबे। राम राम ताई। राम राम बेटा, बैठ एक मिनट। जाण दे ना माँ, काम होगा अगली ने, एकली सारे दिन घर का धंधा करे। मन्ने बेरा बेटा काम सै, उड़ै तो इसकी सासू बोलण कोन दे, बतला लेण दे 2 मिनट मन्ने। रहण दे माँ, या भी भली कोन्या। बेबे, थारी म्हारी के किमे दुश्मनी थी? वो तो ताई की अर मेरी सासू की ना बण्या करती, घर नै राड़ ना हो ज्यां तै अलग होए थे। कोई बात ना बेटा, तेरे पे कोई बुरा कोन मानूं मैं। मैं न्यू कहूँ थी, अगर चमासा आवै सै, ठासरे पाड़ ल्यो, तू अर तेरी सासू कट्ठे कर ल्यो, काम आवैंगे बेटा। ताई, मन्ने लागणा पड़ेगा, मेरी सासू तै तो कोई उम्मीद कोन्या। वा तो सुबेरे नहा धो के बैठे है, लाली लिपस्टिक लगा के ने। फेर तेरे मुंह में दही जम रहा है, जबान कोन दी राम ने? बोल ले। उस दिन न्यारे हुआ थे जब भी तो तू टूट टूट पड़े थी बिजली की ढाल बीच में। बेबे, मेरे धोरै कोई रास्ता ना था, उस टाइम पे जो मन्ने सही लाग्या वो ही बोली थी मैं। फिर भी बोल ले, काम की तो कह सके है। अर फेर एक बात सोच तमन्ना, मैं तो घणी ए बड्डी सूं, उसतै कम तो 10-12 साल बड्डी सूं। हैं? मैं मेरी बहू के गेल्लै जाके करवाण लाग रही, इबे मेरे अलकस कोनी, तो वा तो जवान पड़ी है बेटी। या बात कोनी, पर वा ए बात सै, उन गहणा टूमां के, उन कपड़े के बोझ में होई रहे बेचारी, काम कड़े तै करेगी। या बात आप इब कहणा छोड़ दो बेटा, आप इनै कोन कहणी। ठीक सै, वा इसे बात को चिड़ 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 के वा सिर पर बुड़ के रांड मुंडी करया करदी मन्ने। वा भी मेरे गेल्यां न्यू ए राखै ताई, जब मैं किमे कह दूं ना, माँ, थोड़ा मोटा काम तू भी कर ले, तो सीधी मेरे सिर पै आवे है, न्यू कहे, बहू तू है, काम तन्ने करणा है, तू सासू तै काम बतावेगी। ए बेबे, कोई बात ना, थारे घर का मैटर है, तू जा। या मेरी सासू तो बावली है, जो आड़े बिठा ली तू। तेरी सासू पे काम ए कोनी बणे, निगाह बहुत तेज है उसकी, चुगरदे ध्यान रखे है। ठीक है बेटी, वा तन्ने लड़ेगी, न्यू कहेगी, उनके धोरै क्यों बैठी थी तू? जा, चल जा। हम तो अपणा काम और करांगे इब, घणा ही पड़्या है म्हारा तो आड़े। दो तीन भरोटी पड़ी खेत में तै, ल्यावांगे ठा के ना। हम तो पाणी की बाट देखां, तो आर्यन पाणी ल्याण गया सै। ठीक सै ताई, कर ल्यो काम, बाकी मैं तो थामने रोज ए देखूं, सुबेरे लिकड़ो बखत तै काम करके ने, फेर सारा दिन खेत में काम करे जाओ, ठासरे चुगो, फेर सांझ ने जाके घरां बड़ो हो। ए बेबे, को जोर पड़ रहा ना, मिल बांट के करां ज्यां तै। एकली पे मेरे पे बोझ पड़ जा तो मेरे पे भी ना हो। ए बेबे, ठीक सै, घणी मन्ने सुणावे कोना। साची, उसके धोरै फोन तो कोन कर पाया हम, क्यों ठाया कोन पूजा ने? वो पूजा के बटेऊ के किडनी में प्रॉब्लम बता दी थी डॉक्टरां ने। हफ्ता 10 दिन हो गए उसने एडमिट होए, के ढंग है उसके? बेबे, उसकी हालत तो घणी खराब सै, नरे तो डॉक्टरां के दिखा ले, नरी दवाई खुआ ली, कोनी आराम पड़ता, जवाब दे दिया डॉक्टरां ने। बेटी, वो दारू तो छोड़े कोनी, न्यू ठीक होवे कोनी, अर देखियो थारी जान आफत घलैगी या। मेरे तो जान ने क्या आफत घलैगी, मेरे तै तो इसी बातें ना करया करे, मेरी सासू तो ये बात करती रह्या करे, अर उसका ए कालजा पाट्या करे, हाय मेरी बेटी, हाय मेरी बेटी। कोई ना। जब तो रपिया ने देख के ब्याह दी। रपिये अर किल्ले कोनी काम आया करे। माणस बढ़िया हो ना, माणस में गुण हो, वो काम आया करे। जब किसे की माने भी तो कोनी, उसने चलाणी अपणी है, अर अपणी चलावेगी तो दुख पाण लाग रही, मैं के बताऊं। कोई ना तमन्ना, जा तू निपटा ले घर का काम। ठीक सै बेबे, काम तो मन्ने निपटाणा सै, और मन्ने के किसे की आस सै। थारे तो थम दोनों कर लोगी सासू बहू, म्हारे तो कौन सै। तेरे देवर ने भेजिए तावळा, वो पाणी लेके भी लगना है। ठीक। के खराब माटी कर राखी इसकी। बता, बाळक सी तो हूँ सै या। या सै भी इसे लायक माँ, छोड़। वो तो ठीक सै ले, या भी चर चर बोल रही थी उस दिन, मेरी सासू के ओढ़ण पहरण के न्यू सै अर फलाण सै, चिड़ै या भी थी, आ क्यों कहवै है जणू। कोई ना, चल, आर्यन तो आवै कोनी, आप ही एक आधी रोटी और ले आवां, के आपां घर ने चालां। कूट ले माँ। माँ। हाँ बेटी। सूट बदल ले, खेत में चालांगे ठासरे चुगण। बेबे, मेरी क्या आसंग सै खेत में जाण की? क्यां तै माँ, आसंग में के हो रहा है? खूब ठीक ठाक सै तू तो। बेबे, मेरे तो हो रे सर में दर्द, मेरे पे खेत ख्यात का काम कोनी होंदा बेटी बे। रहण दे ना माँ, जब तू नहा धो के सिंगर डुंगर के बाहर जा, जब सिर में दर्द नहीं होता तेरे? आज मैंने काम बता दिया तो तेरे सिर में दर्द हो गया? आए तो तेरी ताई आली बोली बोलण लाग गई। ताई आली बोली क्यों बोलूं हूँ? मन्ने अपने आप दिखता कोना कुछ भी। इतनी ना देखे, ठीक सै, तेरा काम सै ना वो करया कर। मेरा काम मैं करण लाग रही हूँ। इब आज के बाद जो तेरा काम सै ना तू वो करया कर। हाँ, ठीक है, ठीक सै। इतनी बुढ़ी ना हुई तू, जितनी तू बन के दिखा रही सै। क्यों लड़न लाग रही हो? ठीक लड़न लाग रही हूँ। चुप हो जा, रुक जा। अरे दुनिया की बुढ़िया काम करवाती हांडण लाग रही है, इसका के हाड पाट रहा है, काम नहीं करवाती मेरी। बता, तू सुना दे। माँ, वो पूजा का बेटा एक्सपायर हो गया। हाय, या के बनी बेटा? के बनी? दारू पिया करता, दारू छोड़ी कोनी। देख, ड्रामे देख ले। आज तै पहले तो ड्रामे ना खंडे, वो हॉस्पिटल में रहा करता, कै महीने हो गए थे उसने? डट जाएगी। तो डट जा घोड़ी। अरे मैं तो डट रही हूँ, तू कदे डटी कि ना डटी, तेरा सिखाया पूरा ना होया। किसे के सिखाए सिखाए फालतू बोल रहा है। मन्ने बेरा सै। इतना रे तू जा। मन्ने तो सुनाई देगा। रहण दे, जो भगवान ने करनी थी वो तो कर ए ली। इतने सांस लिखे थे उसके। आ जा, चल। अरे बेबे। ताई। बस बेटा, चुप हो जा, रुक जा। बेटी, म्हारे बस में कोनी थी वो बात, भगवान की मर्जी सै बेटी। जा, तू ना करे। संभाल खुद ने। भाभी, मेरी गेल्या क्यों? कोई बात ना, ऊपर आला के आगे किसे की मर्जी ना चले। और वो भी कै महीने हो गए उनने बीमार हुए। काकी ने बोले भी थे। चुप हो जा बेटा। जाइए। दूर हो। क्या हो गया बेटी? क्यों करे सै? मेरा तो आदमी मर रहा। तू तेरा पहनावा देख, तेरे होठां की लिपस्टिक भी ना उतरी है, तेरी पेटी की मांग उचड़ गई। माँ कोन्या तू, धब्बा है माँ के नाम पे। बेटा, मैंने के गलत कर दिया ऐसा? तने कुछ गलत भी ना करया। मैं मानू माँ, तने पैर ढूंढण का शौक था और मैंने उसमें तेरा साथ दिया, पर मौका और टाइम देख के पैर ओढ़ा जाया करे। और तू देखो इसने भाभी, तेरे ते तो ठीक ये भी है। तू मेरी खुद की माँ हो गई, इसी ढाल सी कर रही है। इन्हें देख। काकी, बदले बस सकती है। बेटा। सूट पहरा, जाके जा। चुप हो जा। क्यों खड़ी है प्याड़े? चुप हो जा। इब्बे के जरूरत थी लत्ते बदलण की? गई छोरी तो। बेबे, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी, तू मेरी बड्डी सै, मन्ने माफ कर दे। गलती होगी? हाँ। ना, ओढ़ण पहरण के दिन सै बेबे तेरे। ना। तेरा तो खसम भी जीवे है। कड़ा कहना मानना है तू? ना, ना बेबे, मन्ने माफ कर दे, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी। तू मेरी बड्डी सै, मेरी बेटी ने तू ये समझाओगी, मेरी बेटी मन्ने बहुत कुछ कहेगी, मेरा जीना नहीं रह गया। गई, कोनी कह के गई, जिंदे जी ताई इस माँ का मुंह माथा कोन देखूं मैं। अरे शर्म कर ले किमे, तेरा जमाई मरया है, जवान बेटी थी तेरी। सोच के देख के बीते सै, पड़ोसी है ना, पड़ोसी भी रोवे थे उस दिन। बेबे, मरे पै चाहे कस्सी गेर, चाहे सौ गेर, मेरी तो गलती होगी बेबे। कह कह के परेशान हो गए, बेबे ना करे ये चलतर, ना करे बेबे ये चलतर, पर ना। बालकां ने समझाइए बेबे, बहू बेटे भी ना बोलते मेरे तै, अर बेटी भी मुंह फेर के चली गई। मन्ने माफ कर दे बेबे, अर बालकां ने समझा दे, तेरी मम्मी की गलती होगी, कह दे। ठीक सै, पहले बेटी कै चालांगे, उड़े माफी मांगां छोरी तै। तेरी बहुत बहुत मेहरबानी होगी बेबे, बहुत, मैंने बहुत गलत काम करया है। हाँ ताई। बेटा, पूजा कै चालांगे एक बार। ठीक सै, चलो। चल बेटा। भुंडा मुंह करके चली गई बेटा, मनावांगे उसने। तो भुंडा मुंह करेगी ताई, मेरी माँ का प्राण देखी। कोई ना बेटा, जो होली गलती, माफी मांगे सै, और सुथरी ढाल रवांगे। चलो, चालांगे, आ जाओ। चलो।